बेह्ड़े ते बैठियां कुड़ियां न, कोठे ते बैठियां चिड़ियां न। इ'नें चिड़ियां डरो डर उड्ड जाना, इ'नें कुड़ियां सौह्रे घर चली जाना। दोस्तो, इस सुहाग रूपा जेह्ड़ा गीत सुना करदे हे, कैसी विडंबना ऐ कि बेटी जेह्ड़ी मां-प्यो दे घर जन्म ते लैंदी ऐ, अपने टुपले टुपले पैरें कन्नै जिसलै चलदी ऐ, मां-प्यो किन्ने खुश होंदे। ओह् पंजेब पाई दी होंदी पैरें च, नचदी ऐ, खेढदी ऐ, गुड्डियां पटोले। आस्ता आस्ता जिसलै जवानी दी दहलीज पर औंदी, ते उसी ओह् घर पराया लग्गन लगी पौंदा। राजे महाराजे बी आखदे न, अपने घर धी गी निं रक्खी सके। इक नार बैठी दी, उं'दे कन्नै गल्ल कत्थ करने आं, उं'दे मना दी गल्ल बी थुआढ़े तगर पजाने दा प्रयास करने आं। केह् नांऽ जी थुआढ़ा? दयावंती। दयावंती नांऽ ते बड़ा अच्छा, उ'आं दया नूंहां पर कीती जां नेईं कीती अजें तगर? हां, दया गै। गोडे दबा ते तां दया, नेईं दबा ते? नेईं, में निं लांदी गोडे दबान उ'नें हल्ली। अजें आपूं तंदरुस्त ओ? हां। मां, किन्ना जिगरा होंदा उस मां दा, जेह्ड़ी पली पलाई दी धियु गी दूए लड़ लांदी ऐ। जिसलै डोली च बठांदी ते मां दे ढिड्ड च केह् होंदा उसलै? उ'ऐ, बड़ा किश होंदा ऐ। केह् केह् ख्याल औंदे? बड़े ख्याल औंदे उसलै, सेही होंदा कि एह् साढ़ा घर अपना है निं। हां। इक धी घरा टोरनी ते दूई धी घर नूंह् बनाई आह्ननी। ते जिसलै नूंह् घर च औंदी ऐ, अपनी धियु दे वास्तै किन्ना मां दा ढिड्ड होंदा, भई में अज्ज टोरा दी आं, ते कुसै दी धी जिसलै घर औंदी ते फिर ओह्दे पर केईं बारी अस दिक्खने अत्याचार बी होंदे, कोई दाजा दा ताना दिंदा, कोई आखदा मेरे कन्नै च बालियां निं पाइयां। क्या ऐसे ताने देने चाहिदे? नेईं देने चाहिदे। जो उं'दी इच्छा ऐ बचैरे देई सकन मां बब्ब, उ'ऐ देनी। ज्यादा कुत्थों देनी उ'नें बचैरें? ज्यादा कुत्थों देनी मां? उ'आं जे बाई the वे आखदे ना, मिलनी दे बिच जे झुमकियां पाई दियां होन ते जिसलै कुंडा खड़कदा ते ओह् औंगली पाइयै खिच्चियै लेई बी जंदी ऐ, ओह् पुत्तर बी लेई जंदी ऐ कन्नै गै। हां, ओह् ते है गै। ते मंगनियां चाहिदियां? हां, नेईं, अस निं करदे ऐसी गल्ल। भाई, कुसै दित्ता जुड़ेआ ठीक ऐ, नेईं जुड़ेआ तां बी ठीक ऐ। असें कुड़ी दी जरूरत होंदी, असें चीजा दी जरूरत निं। सच्चमुच्च गैह्ना जेह्ड़ा होंदा, ओह् धी जेह्ड़ी बगानी घर आह्ननी होऐ, उ'ऐ गैह्ना बड्डा होंदा। हां। अगर रक्खेआ जा ते। हां, ओह् ते है गै। इक चीज मां, जिसलै पराना बेल्ला हा, सानूं चेता औंदा, ब्याह् कारज होना, खास करियै धी भैनू दा ब्याह् होना ते सारा ग्रां किट्ठ होंदा। हां, किट्ठा। कोई सगले ढोआ दा, कोई किश करा करदा। बरात औनी ते सारे जागत जेह्ड़े म्हल्ले दे, ग्रां दे किट्ठे होइयै ओह्दी आओ भगत करदे हे। अज्ज आखदे न भई ब्याह् बी होंदा ते कोई हाल बुक करांदे ते बैरे बुक करांदे ते आपूं बैरे होई जंदे, लोक सूट बूट पाई लैंदे। ओह् जमाना चंगा हा थुआढ़े बेल्लै जां अज्ज चंगा? नेईं, उसलै ठीक हा, चीजां बहुत अच्छियां बनांदे हे, लोकें गी पची बी जंदियां हियां। हून इस बेल्लै दिक्खो, कोई बमार होआ दा, कोई किश होआ दा, उसलै बमार नेईं होंदे हे बंदे। मां उसलै आखदे भई जिसलै बरात औनी ते उ'नें पैह्लें इक डूना मठेआई दा देना, कन्नै चाही दा गलास भरियै अड्डनी आह्ला। हां। उस डूने च केह् केह् होंदा मठेआई, चेता तुहानू? हां, बस एह् शक्करपारे बगैरा, मट्ठी बगैरा, बर्फी बड़ी होंदी, कि'यां दुद्ध ज्यादा होंदा हा ना उस टैम। हून ते दुद्ध है निं ऐ, डंगर गै रक्खे लोकें, ते उसलै डंगर रखदे, दुद्ध आम होंदा, बड़ी बड़ी मठेआई बनांदे हे बर्फी दी गै ज्यादा। अज्जकल मां खुरलियां लग्गी दियां होंदियां, हां। ओह् सोआदलियां न जां पराना बेल्ला ठीक ऐ जेह्ड़ा 20 20? दिक्खो, उसलै ओह् ठीक हा, एह् इसलै रुट्टी दा नुकसान ज्यादा करा दे न लोक। जोर आह्ला खाई लैंदा, हां। ते माड़ा धूड़ा। हां, जिसी नजर निं होऐ, ओह् डिग्गी पौग उद्धरा। ते कन्नै पता निं अज्जकल खाने बी केह् आई गेदे, ओह् बिस्कलां जेहियां बनांदे न, पता निं। हां, केईं केईं खंदे गै निं हैन। एह् अज्जकल दे जमाने च लाड़ियां सारियां खंदियां, पिच्छें आह्लियां नेईं खंदियां हियां। अज्जकल दे ते आखदे पैह्ले बराती बी नेईं ही जंदियां, हां। जनानियां जेह्ड़ियां घर बेहियै धमचड़ा पांदियां, हां। बराती नेईं ही जंदियां। ना। अज्जकल बरात बाद च त्यार होंदी ते सूटू बूटू पाइयै पैह्ले बैठी दी। हां। नेईं, साढ़े ग्रां असें छुड़ी दित्ती गल्ल, कोई जनानी निं जंदी। साढ़े ठक्करें दा, राजपूतें दा ना, नेईं कोई जनानी जा दी ऐ। लेआ दी गै निं हून, जंदियां न, लेंदा कोई निं। उ'आं त्यारी ते जंदी ऐ, ब्यूटी पार्लर बथ्हेरे चक्कर लांदी ऐ, फ्ही मूंह लशकाई औंदी ऐ, "में बी जाना।" हां, ओह् ते है गै। बाकी जान निं दिंदे हैन साढ़े ग्रां दे मुड़े ना, एह् बंद करी ओड़े दा, साढ़े ग्रां गै बंद कीता, बाकी बाह्र निं कीता बंद। खरा कीता डंडे आह्ले ने जागत जेह्ड़े ने। राजपूतें ने बंद कीता छड़ा। पर इक होर गल्ल मां, जिसलै धी पैह्ले विदा होंदी ही, उसलै सुनने गी औंदा भी जिसलै डोली च गै विदा होंदी ही। अज्जकल ते उड्डन खटोले आए दे न, गड्डियां आई दियां। हां। ओह् जिसलै डोली च कुड़ी बौंह्दी ही ते कूकां मारदी ही, पूरे म्हल्लै पता चलदा हा भी फलाने दी धी जा करदी ऐ। हां, जा दी ऐ। अज्जकल जंदी ऐ ते हसदी खेढदियां जंदियां, गप्पां मारदियां जंदियां। पता निं। ओह् कूकां जेह्ड़ियां पैह्ले खरियां हियां जां अज्ज आह्लियां जेह्ड़ियां? नेईं, पिच्छें आह्ले ठीक हियां, ओह् जना खाना सारे बंदे रोंदे हे ना उस टैम। अज्ज कु'न रोआ दा? अज्ज कोई निं रोंदा ऐ। अज्ज खुशी खुशी जा दे होंदे न, उ'नें बी निं औंदा दिलै बिच कॉफी बी आ, भला साढ़ा बच्चा अज्ज सौह्रे जा दा, मां प्यो बी निं रोंदे हैन अज्जकल। कुड़ी डीजे बजांदी जंदी ऐ। हां, उ'ऐ ना। ते मां, अज्जकल कूकां ते उं'दी मरोआई ओड़दियां जिं'दे घर जंदियां न। हां, ओह् ते है। तां गै कूकां निं पांदियां। हां, उ'ऐ ना। दोस्तो, गल्ल सच्ची ऐ कि पराने बेल्ले दे बिच अस दिखदे हे कि साढ़े मते सारे रीति रिवाज ऐसे हे जिं'दे च मते सारे नैतिक गुण भरोचे दे हे। पराने लोक पढ़े दे घट्ट हे, पर गुणे दे ज्यादा होंदे हे, नैतिक गुणें दे भरपूर होंदे हे, निक्के बड्डे दी इज्जत पता हा। अज्ज पढ़ाई साढ़ी केह्, कताबां बी नैतिक गुणें आह्लियां लग्गी दियां, मारल वैल्यू दियां कताबां लग्गी दियां, पर तुप्पन लगो ते मारल वैल्यू जां नैतिक गुण कुतै तुप्पे दे नेईं लभदे।